Takhu mkhu rao, nrao joto social media nai ye tongnai rao le joto no si ye nuhpai ye tong khna. Gonda toisa wo chini takhu Parameswar Reang bung Assam Rifle Agartala wo pore ye, taklai ni bo sima wo bung 12 pass ongpai droih khe ong ye bung Shillong UCC College wo admission lapai ye, admission ongpai ye bung miya ni salma 13 no arphuh khe bung thanng yag naima ni date sei. Abo se kma ong hing khe, Gonda toisa wo Anando Mela nai ni thanng thing yo uaingsa bai uaingsa bulai tong thing tre keha uaingsa no khe bung snimo khroh ong mi. Abo uaingsa khe sa gbor sei, abo bunai rao no sa ha, bung le gborja sei, ta bulai di hing ye sa ha. Abo se kma ong hing khe, bung gbor ong khe, nung pho gbor de hing ye bung no se ulta khachah khe ye sor iron bai bu yag ha, current short khe ye bu yag ha. Abo dei khe ye bu yag khe, bung asuh khe bung no sor rao bai current short khe ye rao bung no bu ha hing sing khe sbo le kthang tong ni. Are ong mi bung hospital wo thanng ye thoi ha, bo miya khima ni sal wo. Akhe se bo are khe ye incident tor khe ye khna khe, habagra pho no thanng ye aro spot wo abo bini mma-mpha brao bai malai ye no justice rinai hing ye bung kau ri ha. Funeral के लिए जगह नहीं है, इसलिए आना पड़ा है। नहीं, नहीं, आप सबसे बात करिए। Bro no ma song nai, aro bu jaga mai ya khe. Kasto khe ma jaga khe ning khe ro to ang parak cham. Nok jaga khe. हम आपको कसम खा के बोलता है, हम पुलिस से बात किया है, जिस लोगों ने इसको मारा है, हम, I swear, मैं इनको सबसे स्ट्रांगेस्ट पनिशमेंट जो पुलिस में होता है, और कोर्ट में अगर जाना है तो मैं खुद लॉयर दूंगा, लेकिन हम लोगों का तिपरासा का, ये सिर्फ आपके लिए नहीं है, ये तिपरासा, हमारा ब्रू कम्युनिटी के लिए, हमारा तिपरासा के लिए, I promise you, मैं अपना तरफ से पूरा प्रॉमिस करता हूँ कि इन लोगों को जेल में सड़ा के रखूंगा, लेकिन पुलिस से मैंने पूरा बात किया है, आप लोग शांति रखो। जो भी कानून में सबसे स्ट्रांगेस्ट सजा होगा, हम उन लोग को देंगे। That is found very delay. You don't, no, no, I have spoken to the DGP. Who are you, where? नहीं, नहीं, मैं, I have spoken to DGP. He's assured me, and I am there. मैं हूँ। जस्टिस नहीं, आपको जस्टिस मिलेगा, ठीक है? और बुबागरा आपके साथ है, आप चिंता मत करो, आप जस्टिस, आप, हमारा, ये सिर्फ आपका परिवार का नहीं, पूरा ब्रू, पूरा तिपरासा कम्युनिटी के लिए मैं बोल रहा हूँ। ये लोग मार के, हम लोगों को मार के ऐसा नहीं कर सकते। हम आपको प्रॉमिस करके बोलता है, हम, I'll give you justice. Okay, sir. सुनो, इनका, हम लोगों का एडीसी के तरफ से आपका फैमिली को और मेरा तरफ से भी अलग से हम लोग अभी 1 लाख रुपया आप लोगों को दे रहा है, बाद में और भी होगा। मैं स्टेट गवर्नमेंट से भी बात करके आप लोगों को कॉम्पेंसेशन दिलाऊंगा, लेकिन फ्रॉम एडीसी कहाँ पर, हाँ, 1 लाख रुपया पैसा से जान तो वापस नहीं आएगा, लेकिन श्राद्ध के लिए आप लोगों का जो भी होगा हम लोग देंगे। विक्टिम्स का साथ वो बहना का लाइफ भी बर्बाद हो गया, क्योंकि कुछ नहीं वो, हाँ। परसों जाने वाला बीएड पर, एग्जाम के लिए कलकत्ता में। आप तो वो भी बर्बाद हो गया। उसके बारे में चिंता मत करो, हम लोग देखेंगे। Bubagra, current situation, what advice? I'm asking. Ni nouhkhong wo asuh khe krima sa, uana pho pai ya ma, jibon no chungsa lamai ya poto ong ha bo chini jati bai keha dukho tei phang sa. Sudu Poromeswor nouhkhong ni bo subsidiary, Khorgore Reang ni bsala kmam ya. Chini dopha ni keha kmam sei, abo panda chung jati manang kha dukho nangthai nung. Abo panda ong kha dukho nangthai bo tini new case ya, Tripura rajyo bodei ma bar bar khe chung joto pho sisa phaimo sei. Ang bai jati kau baha nang ou, chung kha salai nai nang ou, kau laha thang ha khe chung tongnai nang ou. Abo panda tini ang samchungmo khe bo Maharaj sa ou. Chini ADC ni bsing yo pho bo ang phai Poromeswor ni atma santi ni bo panda wo nouhkhong no chung nangkhruhmo ni pha bo dukho somoi yo. Chung brouh le thoinai abo no pai rimai ya, abo di mai ya. Nouhkhong wo bini bo panda wo thoinai bo panda wo chung ADC ni bsing yo lakh keha chung rinai. Hing khe bo ni bsing yo Maharaj tre chubanai. Hing khe tre keha kau khe bo tini thoi thanng ha ba. Bung no brekhe chung justice rimai nai, brekhe bung no chung bichar mai nai. Dopha ma no bichar mai nai se sudu Poromeswor ya bo panda wo. Tini bini sahka wo case ong nai, bo je bunai rao sahka wo. Nang kha hing khe best lawyer Maharaj bo Poromeswor ni sahka wo fight khe panda bung abo khe nai hing ye Maharaj pho kau ri ha nao phata tongnai le khna ya phung mai ou. Abo mi chini appeal, chini kabo mung khe bo, Maharaj ni kabo mung khe bo, bulai touhlai ong ye danga sisti onglai ya no, abo dei ma tanglai di, abo chung ma pho mai ya. Abo panda wo tao police prosason step la tong ou, aini mote chung ma thanng nai. Abo panda bo se chung samchu bo, chung kau baha tonglai na, keha are pho ong tong ha pho, hingmo bai phu khe tanglai di. Abo khe chung nije pho khoti ongmai ou, abo panda wo chung bo no chung santi khe ma tonglai nai, sotorkota ma tonglai nai. Jang bai jang bai chrai khnai aro nung ye hoichoi onglai ya no, abo pho chung tikna nai nang nai. Bo se ang samchu ou, tre se chung kau kbangma tong ou, yakgu bo chung salai na. Ami bo suh no chung tini sa ma panda. मेरा अपील है सबको कि प्लीज, यहाँ में वायलेंस नहीं होना चाहिए, दंगा नहीं होना चाहिए। मैंने पुलिस का डीजीपी से बात किया है और उन्होंने मुझे अश्योरेंस दिया है कि जिन्होंने भी परमेश्वर, अपना परमेश्वर रियांग को मारा है, उनके अगेंस्ट सबसे स्ट्रिक्टेस्ट एक्शन लिया जाएगा, उनको छोड़ा नहीं जाएगा। ये मैं आपको बोलना चाहता हूं। सेकंड चीज है कि हम लोग तिपरासा लोग, आज हमारा परमेश्वर रियांग मरा, एक बार विश्वजीत देवबर्मा मरा, कभी मंत्रीलाल काइपेंग मरता है। तिपरासा का आज ये परिस्थिति है, लेकिन ये पूरा जिंदगी नहीं रहेगा। आप लोग एक रहो, शांति से रहो, लेकिन बुबागरा आपके साथ है। और मैं आपको गारंटी देता हूं, मैं प्रॉमिस करता हूं कि जो भी मुझे करना होगा, इन लोगों को, इसको, परमेश्वर को जिसने मारा है, उनको जेल में डाल के हम एक मैसेज भेजना चाहता। परमेश्वर तो वापस नहीं आएगा, लेकिन नेक्स्ट टाइम ऐसा हमारा तिपरासा के साथ नहीं होना चाहिए। Okay? And be united, but शांति रखो। हम लोग तिपरासा लोग शांति रख के भी जस्टिस ला सकता है, लेकिन भूलो मत कि जब तक हम लोग अलग-अलग रहेगा, यही होगा। अगर अलग-अलग हुआ, यही होगा। अगर एक रहेगा, तो हम लोगों का एक मनोबल बनता है। मैंने सीएम से बात किया है, परमेश्वर तो वापस नहीं आएगा, लेकिन अभी श्राद्ध के लिए एडीसी की तरफ से हम लोग 1 लाख रुपया दे रहा है आपको, मैं भी और दूंगा। लेकिन अगर बेस्ट लॉयर का भी दरकार होगा, जिन्होंने मारा, मैं बेस्ट लॉयर लाकर इन लोगों को सजा दूंगा। डीजीपी से मेरा बात हुआ है, वायलेंस से कुछ नहीं होगा, मारपीट से कुछ नहीं होगा। दिमाग से, कानून से हम लोग इन लोगों को सजा दे सकता है कि एक मैसेज जाए कि अगर आप हमारा तिपरासा, हमारा ब्रू को पकड़ेगा, टच करेगा, तो हम लोग भी कानून जानता है, कानून से आपको जेल के अंदर सड़ाएगा। We have to send a message, but not with violence, with peace, with our brains. दिमाग से फाइट करो। आपको सबको मैं अपील करता हूं, मैंने अभी डीएम से भी बात किया है, आप लोग रिएक्ट मत करो। हम लोगों का एजेंडा है, जिसने मारा उनको जेल जाना चाहिए, हमको जस्टिस चाहिए और जस्टिस मिलेगा। किसी का घर जलाने से आपको जस्टिस नहीं मिलेगा, लेकिन जिन लोगों ने मारा उनको जेल डालने से हमको जस्टिस मिलेगा। तो फोकस रखो, लक्ष्य का सामने देखते रहो। मैं अपील करता हूं, and I also ask, हमारा यहां में जो YTF है, तिपरा मोथा है, बुरुई बदल है, हमारा, आप तो है ही यहां में, EMs है, आपका MLA भी है, आपका काम है अगला 13 दिन फैमिली का साथ रहो, उनका हेल्प करो। ये टाइम पॉलिटिक्स का नहीं है, ये टाइम दिखाने का है कि dopha most important है। हमारा dopha, हमारा जाति मोस्ट इंपॉर्टेंट है। आप लोग अपना dopha के साथ रहो, हेल्प करो, और कोई भी हेल्प चाहिए ADC से, मेरे तरफ से, नकुल जय, you are there also। अपना dopha को स्ट्रांग करो, अपना ब्रू जाति को स्ट्रांग करो, तिपरासा जाति को स्ट्रांग करो। मैं यहां में आया हूं, कल मुझे खबर मिला, मैं आज आया। मैं भी मैसेज देना चाहता हूं कि कोई भी तिपरासा को कुछ भी हो, Bubagra सबसे पहले आएगा। I love you and I'm sorry, आपका बेटा को हम बचा नहीं सका, लेकिन मैं आपको गारंटी देता हूं कि आपको जस्टिस, आपका फैमिली को जस्टिस मैं दूंगा। I promise you that। और आप लोग भी स्ट्रांग रहो और शांति रखो, प्लीज। मेरा विनती। I love you, God bless you, and I'm sorry once again. Thank you. Belai no hambai. चलिए, हम लोग चलते हैं।